السلام عليك يا سيدي يا حبيب الله. الحمد لله الحمد لله رب العالمين والعاقبة للمتقين والصلاة والسلام على سيد الأنبياء والمرسلين وعلى آله وأصحابه أجمعين. أما بعد، فأعوذ بالله من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. قل لا أسألكم عليه أجرا إلا المودة في القربى. صدق الله العظيم وصدق رسوله النبي الكريم. مولايا صل وسلم دائما أبدا على حبيبك خير الخلق كلهم محمد سيد الكونين والثقلين والفريقين من عرب ومن عجم، هو الحبيب الذي ترجى شفاعته لكل حول من الأهوال مقتهمي. تیری نسل پاک میں ہے بچہ بچہ نور کا، یا رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم، تیری نسل پاک میں ہے بچہ بچہ نور کا، تو ہے عین نور، تو ہے عین نور، تیرا سب گھرانہ نور کا. سامعین و حضرات، عاشقان مصطفیٰ، غلامان مصطفیٰ، ماما جے ساموں تقریر کرن جے لائے نایا بیٹھو، صرف ہیں صرف محمدی لسٹ میں نالو لکھرائیندم، حیدری لسٹ میں نالو لکھرائیندم، حسینی لسٹ میں نالو لکھرائیندم، بس ما ایو عرض رکھندم، سچے عقیدے سان، سچی محبت سان، دلوارے برتن کے سدھو رکھن اسائیں تمہاں جو کم آئے، انہ دلوارے برتن کے بھرن کہیں جا ہاتھ کہیں جی دامن میں آئیں، کہیں جا ہاتھ کہیں جی دامن میں آئیں، اسائیں تمہاں جا ہاتھ اللہ جے کامل اکمل ولی آل رسول اولاد علی جی دامن میں آئیں. کرم ہی کرم آئے،
छो जो मां चवंदो आ अल्लाह भी करी अल्लाह भी करी आका अली सलातो व सलाम साजा दिलबर नबी भी करी करीम जे लफ्ज जी माना है मेहरबान त अल्लाह ताला जेको असाए तवां के कामिल अकमल मुर्शिद अता फरमायो आ है वो भी करीम आ असाए तवां जा उहे कामिल अकमल मुर्शिद आ है त हिनन अल्फाज़न ते मुलो वन नंबर या टू नंबर जरूर एतराज़ कंदो पर मुझो ही अकीदो आहे असां जा उहे कामिल अकमल मुर्शिद आहिनि जॾहिं कुर्सी मुबारक ते वेहंदा आहिनि जॾहिं कुर्सी मुबारक ते वेहंदा जॾहिं संदन जी सीरत ते नज़र पवंदी त पोइ चवणो पवंदो ऐं दुनिया वारो अगरि अव्हां खे मुहम्मदी सीरत ॾिसणी आहे त कंबर तव्हां खां दूर न आहे अगर अव्हां खे मुहम्मदी सीरत ॾिसणी आहे त मुर्शिद हुसैन कंबर वारे खे अची ॾिसो असांजा उहे कामिल अकमल मुर्शिद आहिनि जंहिंजी सीरत ते नज़र पवंदी आहे पोइ चवणो पवंदो आहे सिद्दीकी सीरत फारूकी सीरत उस्मानी सीरत हैदरी सीरत हसनी सीरत हुसैनी सीरत अगरि अव्हां खे सरकार जे सहाबा ऐं सरकार जे अहबे ते अतहार ऐं तमामु करबला वारनि जो रंग ऐं सीरत ॾिसणी अथव त मुर्शिद हुसैन कंबर वारे खे अची ॾिसो उहो दर आहे हिते ज़बान सां चवण जी ज़रूरत न आहे ॻाल्हि हूंदी आहे अक़ीदे जी ॻाल्हि हूंदी आहे मुहबत जी इश्क जी जेतिरी मुहबत घणी हूंदी आहे ओतिरो जल्दी कमु ठही वेंदो आहे जेतिरी मुहबत घणी हूंदी आहे जेतिरो अक़ीदो मज़बूत हूंदो आहे ऐं ॿी इहा बि ॻाल्हि कंदमि मता ईअं सम्झो त हे वेझो वेठा आहिनि स्टेज ते वेठा आहिनि हे साम्हूं वेठा आहिनि परे वारनि जो अलाए छा थींदो पर मां इहो चवंदो आहे उहो दर आहे उहो अल्लाह जो कामिल अकमल वली आहे वेझा त वेझा आहिनि पर परे वारा अर्ज़ु करण खां बग़ैर ई उन्हनि जा कम ठही वेंदा उन्हनि जो हिन दरबार हुसैनाबाद में अचणी बाइस ते रहमत हूंदो आहे उहे त वीचारा परे वारा पहुची नाहिनि सघंदा अर्ज़ु नाहिनि करे सघंदा पर अलाह ॼाण वारो आहे अलाह ॾिसण वारो आहे अलाह ॿुधण वारो आहे अलाह हर शइ ॼाण वारो आहे जॾहिं अलाह फ़क़ीरनि जी दिलनि में ख़्यालु विझी दरबार हुसैनाबाद में मोकिले थो अॼु दुआ पिनी अथव त दरगाह हुसैनाबाद वञो मुंहिंजे मक़बूल बाने मुंहिंजे मुकरब बाने खां वठी वञी उते दुआऊं वठो खाली झोलियूं भरियो वसीलो वठणु वसीलो वठणु तव्हां फ़क़ीरनि जो कमु आहे उन वसीले सां कमु ठाहिणु मां अलाह जो कमु आहे अवां सभु वसीले वारा आहियूं असां सभु वसीले वारा आहियूं वसीले वारा आहियूं न वसीले वारा आहियूं न हिते बि त वसीले सां पहुता आहियूं कंहिं ज़रिए सां पहुता आहियूं पर तव्हांजो हिते पहुचणु दरगाह हुसैनाबाद में अचणु इहा अलाह जी घुर आहे इहा अलाह जी रज़ा आहे जिते अलाह जी घुर रज़ा हूंदी आहे त उते ख़ुदा जो क़िस्म ज़रूरु अता ही अता हूंदी आहे
यकीनन इन वक्त भी असाए तवा ते अल्लाह जे रहमत करम फजल जी बारिश बरसी रही है। हे तवाजो इश्क ऐ मोहब्बत सा जमीन सा जमी वेहण जमीन सा जमी वेहण इन गाल जी शाहिदी दे थो ता अल्लाह जे रहमत करम करम जी बारिश बरसी रही है। अल्लाह जी रहमत करम जी बारिश बरसी रही है। तो बस मैं यही अर्ज कदम जिके परे वारा जिके परे बैठा दिल ही दिल में अर्ज रखन उनन जो कम आहे वसीले सा उनन जे कमन के ठाण अल्लाह ताला जो कम आहे। बेशक दुरूद शरीफ सैयदी या रसूल अल्लाह अस्सलातु वस्सलाम अलैका या सैयदी या हबीब अल्लाह अस्सलातु वस्सलाम अलैका या सैयदी या रसूल अल्लाह। सब तारीफों अल्लाह ताला जलाया है जेको खालिक हो मालिक आहे हे असान जो अकीदो आ मजबूत अकीदो आहे। शार्ज कम सब तारीफों अल्लाह ताला जलाया है जेको खालिक हो मालिक आहे अल्लाह ही माबूद आहे अल्लाह ही मकसूद आहे अल्लाह वहदहु ला शरीक आहे अल्लाह वहदहु ला शरीक आहे। अल्लाह ताला जी कुदरत अल्लाह ताला जी कुदरत कुदरत अल्लाह ताला जी कुदरत बेमिसल बेमिसाल है। तमाम दुरूद और सलाम आका अलैहि सलातु व सलाम जी जाते मुकद्दसा के मथा ही भी असान जो अकीदो आ अल्लाह ताला पंजे प्यारे हबीब मजबूत अकीदो आ अल्लाह ताला पंजे प्यारे हबीब मुहम्मद मुस्तफा अहमद मुश्तबा सल्लल्लाहु ताला अलैहि वालही वसल्लम के सब शान सब मकाम इज्जतू अजमतू अता फरमाए इन दुनिया के तख्ते ते मबूस फरमायो अल्लाह ताला पांजे प्यारे हबीब जे सदके अल्लाह ताला पांजे प्यारे हबीब जे सदके पांजे हबीब जे अहल बेतन घरवारन चार्ज के अल्लाह ताला पांजे प्यारे हबीब जे सदके पांजे हबीब जे अहल बेत अतहार अहल बेत अतहार के भी वडो शान अता फरमायो सरकार जे अहल बेत अतहार जी मोहब्बत सरकार जे अहल बेत अतहार जी मोहब्बत ईमान वारन ते फर्ज आए। याद रख जो सरकार जे अहल बेत अतहार जी मोहब्बत ईमान वारन ते फर्ज आए सरकार जे अहल बेत अतहार जी मोहब्बत कुरान पाक जी नस आयत का साबित है। तो जड़ी तरह अल्लाह ताला कुरान मजीद फुरकान हमीद में इरशाद फरमाए कुल कुल ए मुजा हबीब तू फरमा ए मुजा हबीब तू फरमा कुल ला असअलुकुम अलैहि अजरन इल्लल मवद्दत फिल कुर्बा कुल मुजा हबीब तू फरमाए मुजा हबीब तू फरमाए
मां अवा खा को अजूरो उजरत को अजूरो का उजरत तलब नथो कया इल्लल मवद्दत फिल कुरबा मगर मुझे अहल बैतन मगर मुझे अहल बैसा मुझे करीबन सा मोहब्बत कयो अल्लाह ताला शाह फरमायो मुझे हबीब तू फरमाए मावा का को अजूरो उजरत तलब न तो क्या मगर सरकार शाह फरमा मुझे अहल बेतन मुझे घर वारन मुझे करीबन मुझे अहल बेतन सा प्यार मोहब्बत कयो इन आयत करीमा में अल्लाह ताला पांजे हबीब जे अहल बेत अतहार जी मोहब्बत चार्ज क्यों इन आयत करीमा में अल्लाह ताला पांजे हबीब जे अहल बेत अतहार जी मोहब्बत ईमान वारन जे मथा फर्ज फरमाए शरिया है ईमान वारन जे मथा फर्ज फरमाए शरिया है हजरत इब्ने अब्बास हजरत इब्ने अब्बास का रिवायत आए सहाबा कराम पान में सलाह मशोरो करे कुछ माल तोहफा ताइफ गड करे सरकार जी खिदमत अक़दस में खणी आया खणी अची अर्ज किया हूं या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम असा जो ही हकीर नजरानो कबूल फरमाए चार्ज को या रसूल अल्लाह असा जो ही हकीर नजरानो कबूल फरमाए अवा जा खर्च इखराजात तमाम घणा है तो अल्लाह ताला पांजे हबीब के हुकुम फरमायो मोजा हबीब अल्लाह ताला पांजे हबीब के हुकुम फरमायो तो मोजा हबीब तो इनन पहजन गुलामन के फरमाए मुख्य आवाज माल मिल्कियत दुनिया दौलत न खबे तो सरकार पांजे गुलामन सावा कराम के फरमायो सरकार फरमायो मुझे सदके अवां के ईमान मिलो मुझे सदके अवां के कुरान मिलो मुझे सदके अवां के रमदान मिलो मुझे सदके अवां के हर नेमत मिली उनते मुखे अवां खा का भी उजरत न घुर्जे अवां जी उजरत या आहे अवां जी उजरत या आहे ता इल्लल मवद्दत फिल कुरबा सिर्फ मुझे अहल बैतन मुझे करीबन सा प्यार मोहब्बत कयो सरकार शाह फरमायो तो मुखे सिर्फ ही हो खपे तो मुझे अहल बेतन मुझे घर वारन सावा प्यार मोहब्बत कयो यानी ईमान वारन ते मां बेईमान जी गाल तो क्या ईमान वारो ही सरकार जे अहल बे सा मोहब्बत कदो सरकार जे अहल बेदार जी मोहब्बत कस वटी ईमान वारो ही सरकार जे अहल बे सा मोहब्बत कदो आ जान ईमान वारन ते सरकार जी अहल बेदार जी मोहब्बत ताजीम अदब व एहतराम लाजमी जरूरी मोहब्बत होंदी तो अदब व एहतराम होंदो मोहब्बत होंदी तो अदब व एहतराम होंदो अहल बेत अतहार जी मोहब्बत यानी अहल बेत अतहार जी मोहब्बत ईमान वारन जी निशानी आहे अहल बेत अतहार जी मोहब्बत ईमान वारन जी निशानी आहे कामिल ईमान वारो हो आहे जी दिल में दिल में दिल में दिल में जी दिल में दिल में दिल में जी दिल में जी दिल में सरकार जे अहल बेत अतहार जी मोहब्बत आहे
الحمدللہ ہی سینو یا دل ان دل میں سرکار جی بھی محبت آہے تا سرکار جی اہل بیت اطہار جی بھی محبت آہے اسا ٹھلا خالی نہیں اے سرکار پان فرمائن تھا سرکار جی حدیث آ سرکار فرمائن تھا حضرت ابن عباس کا روایت آئے ان ابن عباس قال لما ذرا غور سا مجھو ان ابن عباس قال لما لما نزلت هذه الآیت هذه الآية قل لا أسألكم عليه أجرا إلا المودة في القربى قالوا يا رسول الله من قرابتك قالوا يا رسول الله من قرابتك هؤلاء الذين وجبت علينا مودتهم قال علي وفاطمة وابناهما ذرا غور سامور آیت ما پڑھیں یہ سرکار جی حدیث روایت عبداللہ بن عباس کا جن ہی آیت صحابی سرکار جو سچو غلام سچو صحابی بیان کرے تو جن ہی آیت نازل تھی قل لا اسالکم علیہ اجرا الا المودۃ فی القربا جن ہی آیت نازل تھی تو مجھا حبیب تو فرمائے اواں کا کو اجور طلب نہ تو کیا مگر الا المودۃ فی القربا مگر مجھے اہل بیت سے محبت کیو صاحب یہ بیان کرے تو جن ہی آیت کریمہ نازل تھی تو صحابہ کرام عرض کیو سرکار کی خدمت میں صحابہ کرام عرض کیو یا رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم اواں جا اہل بیت کیر آہن اواں جا قریب کیر آہن صحابہ کرام عرض کیو یا رسول اللہ اواں جا اہل بیت کیر آہن جن جی محبت اساتے واجب ہے صحابہ کرام شارت کو یا رسول اللہ وہاں جا اہل بیت کیر آئے جن جی محبت اساتے متا واجب ہے تو سرکار فرمائیو کالا علی جن وفاطمت وابناہما تو سرکار فرمائیو مجھا اہل بیت مجھا قریب مجھا اہل بیت کالا علی علی المرتضی مشکل کشا و فاطمت اما سیدہ فاطمت الزہرا و ابناہما اے انن جا بئی فرزند امام حسین اے امام حسن آہن جاگی لائے ہو نا بھلے جے کے بیو نمبر ملن جا چیلا وہ کنن کے کپڑا نہیں شرے سرکار چھا فرمائے صحابہ کرام نے یا رسول اللہ اواں جا اہل بیت کیڑا ہیں جل جی محبت اسا دے متا واجب ہے سرکار فرمائے مولا علی مشکل کشا سیدہ فاطمہ الزہرا امام حسن امام حسین آہن جن جی محبت اواں جے متھا واجب آہے لازمی آہے ضروری آہے جن ایمان وارن جے متھا مولا علی مشکل کشا اما سیدہ طیبہ اما فاطمہ الزہرا سلام اللہ علیہا جی محبت امام حسن سائیں امام حسین سائیں جی محبت لازمی ضروری ہے صرف محبت میں ٹپا نہ دبا جیسا محبت کبھی آئے ان کی سچی تابیداری وہ محبت کرنے والے کی تابیداری الحمدللہ
आहे असा आले सुन्नत जमात में आहे आलबे जी सच्ची ताबेदारी आलबे जे इश्क सा गद आलबे जी सच्ची ताबेदारी आहे ता असा आले सुन्नत जमात या रसूल अल्लाह चवण वारन असा हुसैनन में आहे चार्ज किम अलबदतार जी मोहब्बत हुजे ऐं अलबदतार जी सच्ची ताबेदारी भी लाज़मी ज़रूरी आहे ऐं मौला अली साईं जी मोहब्बत अम्मा खातून जन्नत जे दरवाजे जी मोहब्बत ऐं हसनैन करीमैन जी सच्ची मोहब्बत अल्लाह जे कुर्ब करम जो ज़रियो आहे अल्लाह जे कुर्ब बाज़ बुलंद चओ सरकार जे अलविदार जी मोहब्बत अल्लाह जे कुर्ब करम जो ज़रियो आहे कीअं ज़रियो आहे सरकार जी हदीस बयान कदम सरकार फरमाइन अनिल बराए काल काल इन नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अबसर अबसर हसनन हसनन व हुसैनन फकाल अल्लाहुम्म इन्नी उहिब्बुहुमा इन्नी उहिब्बुहुमा फअहिब्बुहुमा जरा गौर से बोलो सरकार फरमाने था रिवायत है हजरत बराए नबी करीम बयान करे तो नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन इमाम हसन इमाम हुसैन साईं के दिसी सरकार ही दुआ फरमाई सरकार ही दुआ फरमाई अल्लाहुम्मा इन्नी उहिब्बुहुमा फअहिब्बुहुमा सरकार इमाम हसन साईं इमाम हुसैन साईं के दिसी ये दुआ फरमाई सरकार फरमायो या अल्लाह या अल्लाह मां इन बिनी यानी इमाम हसन इमाम हुसैन सरकार ये दुआ फरमाई या अल्लाह मां इन बिनी इमाम हसन इमाम हुसैन सा मोहब्बत कया तो तू भी या अल्लाह इनन सा मोहब्बत फरमा तू भी इन इंसान या अल्लाह मोहब्बत फरमा जै मोमिन के यानी जै मोमिन के इमाम हसन साईं इमाम हुसैन साईं जी सच्ची मोहब्बत थी वही जरा सोचो सच्ची मोहब्बत थी वही मोमिन का अल्लाह भी राजी आहे त अल्लाह जो रसूल भी राजी आहे केडो करम आ इमाम हसन साईं इमाम हुसैन साईं सा सच्ची मोहब्बत इमाम हसन इमाम हुसैन साईं जी मोहब्बत अल्लाह जे कुर्ब करम ताई पहुंचाण जो ज़रियो वसीलो आहे इमाम हसन इमाम हुसैन साईं जी मोहब्बत ई सरकार ताई पहुंचाईंदी आ इमाम हसन इमाम हुसैन साईं जी मोहब्बत ई दिल वारे कनेक्शन के सरकार सा मजबूत कंदी आ जी दिल में सरकार जे तमाम अहल बैत अथार इमाम हसन इमाम हुसैन साईं सा सच्ची मोहब्बत आहे उन्हन का अल्लाह भी राजी आहे त अल्लाह जो हबीब भी राजी आहे अहल बैत जी मोहब्बत में वडो करम आ वडो करम आ सरकार जो बो फरमान सरकार फरमाइन था सरकार जी हदीस आ अन अबी हुरैरा था काल काल रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम
जरा गौर से बुझो खैरकुम सरकार फरमाइन था खैरकुम खैरकुम ले अहली मिन बादी रिवायत है हजरत अबू हुरैरा का रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन फरमायो सरकार फरमायो जरा गौर से बुझो सरकार फरमायो तमाम बेहतर का बेहतर खैरकुम खैरकुम सरकार फरमायो तमाम खां बेहतर का बेहतर का बेहतर तमाम बेहतर का बेहतर वो है जेको असा खां बाद जेको असा खां बाद मुझे अहल बेतन सा मोहब्बत रखंदो केडो करम है यानी जहजी दिल में यानी जहजी दिल में सरकार जे अहल बेत हार जी मोहब्बत सच्ची मोहब्बत आए सच्ची मोहब्बत आए उन जी दुनिया भी बेहतर आए त आखिरत भी बेहतर थेदी ए आखिरत में कामयाबी मिलदी किदो करम आ अल्हम्दुलिल्लाह इहो करम आ हेता सा सुनन ते आ इहो करम आ हेता सा सुनन ते आ या रसूल अल्लाह चवण वारन ते आ असा सरकार सा में सच्ची मोहब्बत गदाऊ तो साहब करम सा में सा सच्ची मोहब्बत आ तो सरकार जे अहल बदतार सा में सा सच्ची मोहब्बत आ करम ही करम आ जो मोहब्बत न करण वारो उन जिला सरकार फरमान था सरकार मिसाल नहीं फरमान सरकार मिसाल नहीं फरमान था सरकार जी हदीस आ सरकार फरमान था अन इब्न अब्बास काल काल रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मसल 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 अहल बैत मसल सफीनत नूह मन मन रकब फीहा नजा व मन तखल्लफ अनहा गर्क उन जेलाया जेको अहल बेदतार खा परे या जेको अहल बेदतार के जेको मानन के अहल बेदतार खा सरकार जे अहल बेदतार मौला अली अमा सैयदा जे दरवाजे इमाम हसन इमाम हुसैन सरकार जे तमाम अहल बेदतार खा परे करे तो उन जेलाए फरमाना रिवायत है हजरत इब्न अब्बास सरकार जो सौ हजरत अब्बास साईं जो पुट भी सच्चो सरकार जो गुलाम हो सच्चो साथी हो सच्चो सहाबी हो रिवायत है हजरत इब्न अब्बास का बयान कन था रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन फरमाए सरकार फरमायो मुझे अहल बेत जो मिसाल मुझे सरकार फरमायो मुझे अहल बेत जो मिसाल हजरत नूह अलैहि सलाम जी कश्ती वांगुर आहे अगते सरकार फरमान था जेको इन कश्ती में जेको इन कश्ती में जेको इन कश्ती में सवार थियो जेको इन कश्ती में मुझे अलबदार जी मोहब्बत जी कश्ती में जेको इन कश्ती में सवार थियो उन निजात हासिल कई उन निजात हासिल कई अगते सरकार फरमान था अगते सरकार फरमान था जेको इन कश्ती में सवार न थियो वो गर्क थी वयो वो तबाह बर्बाद थी वयो जरा गौर कयो यानी अहल बेत जी मोहब्बत या सिर्फ अहल बेत जी मोहब्बत ना है या अहल बेत जी मोहब्बत सरकार जी मोहब्बत है याने जेको मोमिन याने जेको मोमिन सरकार याने जेको मोमिन सरकार जे अहल बेत अतहार जी दामन के
मजबूती से पकड़ी दो मजबूती से अल्हम्दुलिल्लाह असाजे हथ मजबूती से अलबजतार जी दामन यानी सरकार फरो जेको मुझे अलबजतार जी दामन के मजबूती से पकड़ी दो मोमिन जो बेड़ो हते भी पार है हते भी तरी रहो है तो उन मोमिन जो बेड़ो आखिरत में भी तरंदो रहंदो तरंदे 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 मां मोहम्मद मुस्तफा ताई पहुंचन ही उनन ते करम थिदो जे में अलबेदार जी सच्ची सीरत आ जे में नमाज आ जे में कुरान आ जे में कुरान जी तिलावत आ जे में रोजो आ हज आ हर नेकी करन आ है अल्हम्दुलिल्लाह ये करम आहिन ता साले सुन्नत जमात या रसूल अल्लाह चवण वारन ते आहिन तपो असा के हक आ अहल बैत अतहार जो शान बयान क्यों दिल से बयान क्यों सिर्फ जबान से बयान न क्यों सिर्फ मयार खातिर बयान न क्यों असा सुननी असा सुननी या रसूल अल्लाह चवण वारा सिर्फ मुहर्रम में ही हुसैनी न थींदा असा 12 महीना पूरो साल ही हुसैनी हैदरी हुंदा ऐ पूरो साल ही सरकार जे अहल बैत अतहार जी जो शान बयान कंदा सरकार फरमांदा भी हदीस आ सरकार सुकून मिले थो मां चवा मुझे यही सोचा तो तमा सिर्फ समझो समझी दिल में रखो सरकार जी भी हदीस आ सरकार फरमाए था ان ابي سيد الخدري قال سمعت النبي صلى الله عليه وسلم يقول على يقول على هذا المنبر يقول على هذا المنبر ما بال رجال يقولون ان رحم رسول الله صلى الله عليه وسلم لا تنفع قومه يوم القيامه بلا والله ان رحمي موصوله في الدنيا والاخره روایت ہے ابو سعید خدری کا بیان کرے تھے ما رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم جن کے منبر تے فرمائیں دی بدھو صاحب بیان تو کر ماں سرکار کے منبر تے فرمائیں دے بدھو تو سرکار منبر تے وہی پنجے غلامن کے فرمایو سرکار فرمایو انہن مانن جو شاتھی دو سرکار فرمائن تھا انہن مانن جو شاتھی دو جے کے چون تھا رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم جن جو نسبی تعلق نسبی تعلق نسب اہل بیت قیامت جے دی کو فائدہ نہ دیتا سرکار فرمایو اللہ جو قسم بے شک مجھو نسبی تعلق مجھا اہل بیت دنیا میں بھی فائدہ دین والا ہے تا اخرت میں بھی فائدہ دین والا ہے سبحان اللہ سبحان اللہ سبحان اللہ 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 जल्दी वही रहो दोस्तों जल्दी वही हो
सरकार फरमायो अल्लाह जो कसम والله ان رحمي موصوله في الدنيا والاخره تو سرکار فرمایو اللہ جو قسم بے شک مجھو نسبی تعلق بے شک مجھو نسبی تعلق مجھا آل بیت دنیا میں بھی فائدہ دینے والا ہے تا آخرت میں بھی فائدہ دینے والا ہے سبحان اللہ یعنی سرکار فرمایو جے کو مجھے اہل بیت سان سچی محبت رکھندو مجھے اہل بیت جو ذکر کندو رہندو مجھے اہل بیت جے فکر پیغام تے صحیح صحیح عمل کندو رہندو یزیدی کمن کھا نفرت کندو چارز کم یزیدی کمن کھا نفرت کندو ان مومن تے اہل بیت جی محبت جی صدقے دنیا میں بھی کرم ہے تا آخرت میں بھی کرم تھی سرکار جو بیو فرمانا سرکار جو بیو فرمانا سرکار فرمائن تھا ان الحسن ابن علی انہو کال ایاغا وبغدنا فإن رسول الله صلى الله عليه وسلم قال لا يبغضنا أحد ولا يحسدنا أحد إلا زيد عن الحوض يوم القيامة بسيات من نار ذرا غور سان بدھو یہ فرمان منافقن جی لایا ہے روایت ہے امام حسن امام حسن بن مولا علی کا بیان کن تھا تا اساں اہل بیت اطہار جے بغض کھاں بچو بیان کن تھا بے شک رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم جن فرمایو جے کو اساں سرکار فرمایو بے شک جے کو اساں اہل بیت سان بغض رکھندو یا اہل بیت سان حسد ساڑ کندو تا یہ حدیث جا لفظن لا یبغضنا احد ولا یحسدنا تا سرکار فرماندا جے کو اساں اہل بیت سان بغض رکھندو یا اہل بیت سان حسد ساڑ کندو تا قیامت جے ڈی ان کے باہ جے چابکن سرکار فرمایا تھا کیا مجھے کو البیزا بغض حسد رکھن دو تا کیا مجھے نہیں ان کے باہ جے باہ جے چابو کن سا حوض کو سرکار ہٹائے ہوگی دو یعنی اہل بیت اطہار سا بغض رکھن بغض سار رکھن وارو منافق دنیا میں بھی ذلیل آئے یا آخرت میں بھی ذلیل و خوار ہوں دو اہل بیت جی دشمن کے سرکار فرمایو حدیث جا لفظ اہل بیت جی دشمن کے حوض کوثر کھا بھی تڑے کڑیو وی دو سرکار جی اہل بیت اطہار جو ذکر اسا سنی صرف محرم میں نہ بدا تو بارہ ہی مہینہ اسا جی زبان تے اہل بیت اطہار جو ذکر ہی ذکر ہوندو ہوندو بلکہ ہر وقت سرکار جی اہل بیت اطہار جو ذکر کرن مومنن جو شعار آئے مومنن جی نشانی آئے سرکار جی اہل بیت اطہار جی محبت مودت کا بغیر کوئی چارو ہی نہ ہے اہل بیت اطہار جی سچی محبت مودت ہی جنت دی ٹکٹ ملن جو ذریعہ ہے جڑی طرح سرکار فرمائن تھا
عن الحسن بن علي ان رسول الله صلى الله عليه وسلم قال الزموا مودتنا اهل البيت فانه من لقي الله وهو يودنا دخل الجنه بشفاعتنا والذي نفسي بيده لا ينفع عبدا عمله الا بمعرفه حقنا. ذرا غور سے سنو، روایت ہے امام حسن بن مولا علی امام حسن المجتبی کا تو بیان کرتا رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم جن فرمایا بیان کرتا مجھے نانے نبی فرمایا تا اسا آل بیت جی محبت کے لازم پکڑیو سرکار چھا فرمایو تا اسا آل بیت جی محبت کے لازم پکڑیو بے شک وہ شخص سرکار فرمائن تھا بے شک وہ شخص اسا سا محبت کندے اللہ تعالی سا ملیو سرکار فرمائن تھا بے شک وہ شخص اسا سا محبت کندے کندے ان دنیا کے چھڑے کرے اللہ تعالی سا ملیو جو سرکار فرمائن تھا جو اسا جی محبت میں ایمان تے خاتمو تھو وہ اسا جی شفاعت سا جنت میں داخل تھیندو کرم ہی کرم سرکار جی اہل بیت جی محبت میں کرم ہی کرم یعنی سرکار فرمایو سرکار فرمایو مکھے ان ذات جو قسم آئے جن جی قبضہ قدرت میں مجھے جان آئے والذی نفسی بیدہ لا ینفع عبدا عمله الا بمعرفت حقنا یعنی سرکار فرمایو مکھے ان ذات جو قسم آئے جن جی قبضہ قدرت میں مجھے جان آئے سرکار فرمائن تھا کہیں کے بھی دیسی تائیں ان جو عمل ان جو نیکیوں فائدو ندیدو ان جو عمل فائدو ندیدو جیسی تائیں اساں جی معرفت مجھے آلب جی محبت دل میں نہ رکھا دو یعنی سرکار فرمائے کیڑو بھی نمازی ہو جائے کیڑا بھی لمبا سجدہ کرے میرے تے ٹکا ٹھائے ان کے سینے میں ان کی دل میں مجھے اہل بیت کی محبت نہ ہوتی وہ ٹھگا وہ کوڑا اللہ تعالی ان کے ان جو نیکیوں منہ میں ہڑ دو یعنی جے کو سرکار جے اہل بیت ہار جی سچی محبت میں دنیا کے شدید وہ سرکار جی شفا سا جنت میں ان کے داخل کیا بھی دو میں جے جی دل میں سرکار جی اہل بیت جی سچی محبت محبت آہے ان جو ہمر ہر عمل اللہ وقت قبول ہی قبول آئے آخری حدیث بیان کرنا تہتے بھی اہل بیت جی محبت میں کرم آئے نا دنیا میں بھی اہل بیت جی محبت ساں اساتے کرم آئے قبر میں بھی کرم ہوں دو پر سرکار فرمائن تھا آخرت جو وقت ہوں دو محشر جو میدان ہوں دو اس ان جلائے سرکار جو فرمانا سرکار فرمائن تھا ان علی ابن ابی طالب ذرا غور سے مجھو آخری حدیث ان علی ابن ابی طالب ان رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم اخذ بيد حسن وحسين فقال من احبني واحب هذين واباهما امهما كان معي في درجتي يوم القيامه
روایت آئے حضرت مولا علی مشکل کشاکا بیان کن تھا رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم سرکار مولا علی بیان کن تھا سرکار امام حسن امام حسین جو ہتھ پکڑے سرکار امام حسن سائیں امام حسین سائیں جو ہتھ پکڑے فرمایو جے موسیٰ امام حسن امام حسین سا محبت کئی انن جے والد انن جے والد مولا علی سا انن جی والدہ اما سیدہ فاطمہ الزہرا سا محبت کئی وہ قیامت جے دی ماں وہ قیامت جے دی وہ موسیٰ گڈ ہوندو وہ قیامت جو دی سرکار امام حسن امام حسین سائیں ہتھ پکڑے فرمایو جے امام جے موسیٰ امام حسن امام حسین انہن جے والدین مولا علی مشکل کشا اما سیدہ فاطمہ الزہرا سا محبت کئی تو وہ قیامت جے دی وہ موسیٰ گڈ ہوندو ذرا سوچو اساں کیوں اہل بیتن سا محبت وری سرکار جنت جی ٹکٹ عطا فرمائے وری سرکار جنت جی ٹکٹ عطا فرمائے یعنی مولا علی مشکل کشا جی محبت اما سیدہ طیبہ طاہرہ اما خاتون جنت جی دروازے جی محبت اے حسنین کریمین جی سچی محبت یا اہل بیت جی محبت نہ ہے صرف اہل بیت جی محبت نہ ہے یعنی آل بیسا محبت رکھنی سرکار سا محبت رکھنا ہے یعنی آل بی جی محبت ہی سرکار جی محبت یعنی جہ مومن جی دل میں مولا علی مشکل کشا اما سیدہ طیبہ اما فاطمہ الزہرا امام حسن امام حسین سائیں جی سچی محبت ہے جہ مومن کے امام حسین علی مقام جی سیرت دے صحیح عمل آئے وہی سچو ہے دی وہی سچو حسینی آئے وہ قیامت جے قیامت جے دی انہ مومن جا اتہودہ کوئی تن پاک جی پاک دامن قیامت جے دی انہ محبت کرن والے جا ہتھ ہوندا مولا علی جی پاک دامن ہوندی محبت کرن والے جا ہتھ ہوندا حسنین کریمین جی پاک دامن ہوندی یعنی سرکار جے آل بیت اتحال جی محبت ہی اللہ جے کرم اللہ جے فضل اللہ جے قرب تائی پہچان جو ذریعہ ہے یعنی آل بیت جی محبت ہی سرکار جے قریب کرن جو ذریعہ وسیلہ ہے یعنی آل بیت اتار جی محبت سائیں سرکار ملد الحمدللہ اساں جے سینے میں سرکار جی محبت بھی آئے تو سرکار جے آل بیت اتار جی محبت بھی آئے سرکار جے آل بیت اتار جی محبت بھی آئے تو سرکار جے آل بیت اتار جی سیرت دے صحیح صحیح عمل بھی آئے جے سرکار جے آل بیت اتار جی سچی محبت آئے سچی سیرت دے عمل آئے تو پو چمڑا پاندو اے سنی دیگی نیر پو مضبوط اسمان جاؤ تو مولا علی اسا سنن جو آئے اسا سنی مولا علی جا آئے حسنین کریمین اسا سنن جا آئے اسا حسنین کریمین جا آئے کربلا وارا تمام کربلا وارا تمام سرکار جا آل بیت اتار اسا سنن یا رسول اللہ چمڑا وارن جا آئے اسا سنی یا رسول اللہ چمڑا وارا تمام کربلا وارن اے تمام آل بیت اتار جا آئے بس یہی ہر نماز کا بعد دعا کرنا کیوں یا اللہ نہ اساں کے دنیا دولت کھپے نہ اساں کے دنیا دولت کھپے
یہی دعا گزار کو یا اللہ اساں جے کامل اکمل مرشد کے کامل شفا خضری حیات عطا فرمائے جنہ مرشد کریم خوش تا اساں بھی خوش جنہ مرشد کریم خوش تا اساں جا بچڑا بھی خوش جنہ مرشد کریم خوش تا اساں جا گھر بھی آباد ہی آباد سبحان اللہ آمین بے شک ہاں وہ نعرو لگی وجے جیسا بیٹ چار تھی جی نعرے سے مومن منافق کی خبر پوندی ذکر علی عباد من کنت مولاہ فہذا علی مولا جن جو سرکار جن جو مولا ہے علی بھی ان جو مولا ہے علی بھی جن جو مددگار ہے جن جو ولی ہے علی بھی ان جو مددگار ولی مولا ہے کیڑو نعرو کیڑو نعرو کیڑو نعرو کیڑو نعرو کیڑو نعرو مومن منافق جی پہچان وارو نعرو حیدر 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 ہتن کے پرچم ہتن کے پرچم حیدری پرچم حیدری پرچم شاہ مردہ شیر یزدہ قوت پروردگار شاہ مردہ حیدر حیدر تو حیدر حیدر کا نالو شاہ مردہ شیر یزدہ قوت پروردگار لا فتح الا علی لا سیف الا ذوالفقار حیدر للکار سا چاو حیدر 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 من کنت مولا جس کا میں مولا سرکار نے بولا جس کا میں مولا اس کا علی مولا علی مولا یہ ورد جاری کر علی مولا واضح بلند علی مولا حیدر حیدر یہ ولی یہ ولی یہ ولی